रिटायर्ड फौजी बैंक में रुपया काढ अन थैले में घात परो अन मोटरसाइकिल माथे चढ़ अन दुकान माथे सामान लाण गयो। अन ज्यों ही मोटरसाइकिल रोक अन दुकान माथे गयो, लारे ओ मोटरसाइकिल माथे रुपयों वालो थैलो लेन नाख गयो। पुलिस लारे दौड़ परो अन कचरे के ढिगले में हूतोड़े ने झाल अन लेन आई। नमस्कार, राम राम, हूँ थोरो देसी पत्रकार, देसी देख, बिगर ब्रेक, लाइक शेयर माथे अंगूठो टेक। वीडियो के मो थोनो जको पुलिस वालों के धके ऊंधा गोडा मारूड़ो न एक गिंजी के मो मोटियार बैठो दीहे, ओ चोर है, अन ओ इतो छातिर चोर है के एक रिटायर्ड फौजी हो, बूढ़ो आदमी, बिंगे 50,000 रुपया थैले के मो हा, अन मोटरसाइकिल माथे थैलो बो मेल परो दुकान माथे सामान लाने गयो, तो ओ बी जगह हूँ मोटरसाइकिल वालो थैलो लेन नाख गयो। तो बो फौजी कुण हो अन पूरी कीकर के ज्यूं चोरी कीवी, तो हूँ थोने बता दूं के कल्याणपुर थाने मो 8 तारीख की एक मोंगीलाल जी रिटायरमेंट फौजी है, बोए रिपोर्ट दीनी के भाई हूँ ई जगह बैंक मो पैया लेण आयो अन ई जगह पैया ले परान थैले में घात अन मोटरसाइकिल के ज्यूं दुकान धके छोड़ परी ने ज्यूं सामान लेण गयो दुकान माथे, जेड़े मेरे बे रुपया कोई ले गयो। तो हूँ थोने बता दूं कि पुलिस ई पूरे मामले को खुलासो कियो, इन पूछ्यो जना अण कह्यो कि भाई हूँ मेरी माँ के हाथे जोधपुर ई जगह आयो अन इत कल्याणपुर में उतर अन डोकरे ने बैंक में जावते देखियो तो बिंगो पीछो कियो, ज्यों ही बो बैंक में हूँ थोड़ी देर पासो निकल्यो अन बण मोटरसाइकिल के माथे है ज्यूं ही थैलो राख परो अन आप मोटरसाइकिल माथे चढ़ अन किराने वाली दुकान हमें गयो, बिन टाइम ही अण बी मोटरसाइकिल को प्लग है ज्यूं ही काढ लीनो, अन बो दुकान किराने वाले माथो सामान लेन पाछो आयो, मोटरसाइकिल के किको ठोकण ढुकोण का मोटरसाइकिल स्टार्ट हुई कोनी, का कानले पाए ही मोटरसाइकिल हावळ करण वाली मिस्त्री की दुकान ही, बो ज्यों ही बी मोटरसाइकिल ने खोस अन मिस्त्री वाली दुकान धके ले जा परीन रोक अन मिस्त्री ने हेलो करण दुकान में गयो, अन लारों ओ थैलो ले परोन बी मोटरसाइकिल माथों पतली गली के मो नाख गयो, अन नाख परोन धकले पाए एक खाली बाड़े के मो मैणियों को घणो हारो कचरो नोखड़ो पड़्यो, बी कचरे वाले ढेर के मो है जी बी जा परोन बो मैणियों मो थैलो ले परोन हू गयो, अन ओ बी जगह 4-5 घंटा अकी बी जगह साफळन हूतो रह्यो, अन बोण पाछो आन देखियो बी मिस्त्री वाली दुकान माथों का थैलो हो कोनी, इनका उन्होंने मिनखों ही पूछ्यो अन मिनखे कह्यो के ए तदाल एक छोरो तो थैलो लेन दौड़तो दीहे हो, जना थाने में जान रिपोर्ट दर्ज कराई, पुलिस सीसीटीवी देखिया, उन्होंने पतो कियो, जना बी सीसीटीवी में बुने बो दौड़तो दीहो, बीहूँ पछे पुलिस बे तो रात को यूं टॉर्च करन उन्होंने होद्यो, क्योंकि अंधारो पड़ गयो, रिपोर्ट दर्ज कीवी जेड़े, अन बिन टाइम ही कचरे के मो इंगा बूटिया दीहा, अन हावळ फरोळ्यो अन का ओ कचरे आले बी ढिगले के मो हूतो, बीहूँ पछे पुलिस इने झाल अन ई जगह बे तो कल्याणपुर थाने लेन आई, थाने लान पूछताछ कीवी जिना अण होकर गयो, अन बी कचरे आले ढिगले के मोई बो रुपयों भरूड़ियो थैलो मिल गयो। पुलिस पूछ्यो जिना इंगो नाम है क्रिस, सिकंदर को बेटो है, अन ओ मध्य प्रदेश को रहण वालो है, अन जोधपुर रेलवे स्टेशन के कने आपकी माँ के हाथे झोंपड़पट्टी के मो रहे, अन दो ही बी जगह हूँ ए त कल्याणपुर आया, अन बीहूँ पछे ई जगह डोकरे ने देखियो, जना ठा पड़ गयो कि भाई बैंक में गयो है तो पाछा ओ पैया तो जरूर काढन लेन आई, जना बिंगी रेकी कर परीन पूरी के ज्यूं चोरी कीवी ही। दिनांक 8/8/2024 को प्रार्थी मांगीलाल पुत्र कानाराम जाट ने अपने थैले से 50,000 रुपये चोरी की रिपोर्ट दी, जिस पर प्रकरण संख्या 65 दर्ज कर रिपोर्ट के अनुसार मुलजिम की तलाश की गई। अज्ञात मुलजिम की तलाश करते हुए तकनीकी सहायता से मुलजिम को दस्तयाब कर गिरफ्तार किया गया। गिरफ्तार किया जाकर पूछताछ की गई, जिसमें मुलजिम द्वारा जुर्म चोरी करना स्वीकार किया गया। मुलजिम की इत्तला अनुसार चोरी किए गए 50,000 रुपये बरामद किए गए। प्रकरण में अनुसंधान जारी है।